जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। आशा हे आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा संगवारी हो, लेकिन संगवारी हो गाँव आए हंव तब से मोर तबीयत खराब हे, सर्दी पकड़ ले, हमला ठीक ही नहीं लगे सर्दी ह। कैसे शिवम, मैं गाँव आए हंव, मोर सर्दी धर ले ना भाई। हाँ। तोहरे गाँव पानी में त आए गा टकला बबा, इहे आके सर्दी धरिस मोला। कैसे ज्यादा बढ़ गे मोर सर्दी ह तुहर गाँव में आके। का डारे हे तुहर गाँव पानी में? ये का अइसने लाल लाल दिखथे, अरे घाव वाव हे का, लाग वाग गे का? तो छुलाल नहीं जैसे तो। डोंगटा रहिथे। ले शिवम कुछ पूछ ना, संगवारी मन ला बताही। हे, चुलबुल मन हे। चाची मन बाजार गे हे ना? हाँ। आज इहाँ के बाजार हे संगवारी हो। और का बोलथे, हमर रायपुर में तो कल रहिस हे बुधवार के अउ संडे के, आज इहाँ हरे सोमवार के अउ गुरुवार के। का? क्रिकेट, क्रिकेट। क्रिकेट खेलबे भाई, दू झन का कर डरबो क्रिकेट में? अउ बाकी खेल रहा था। खेल लेबे दू झन। नहीं, खेलन भई। चलो कुछ बता। चल, टकला हो के तोला कैसे लागिस? अच्छा नहीं लागिस? ओ दाई का करथे रे? दूध ला लेगथे का? वहा दे दाई ह नीचे मा। मन छत मा हन। सर्दी की वजह से गला हो बैठ गे हे मोर, आवाजो कमकमात संगवारी हो। चल, सही में। हैं? Carrom, carrom. Carrom board. भाई, मन नहीं लागत कुछ खेले गा। सर्दी में सही में जेन दिन ले आए तेन दिन, तभे मोर देख ना ब्लॉग भी यहाँ ठीक से नहीं बना पास। सोए हुए रहिथे या फिर कहीं आना जाना हो जाथे, अइसनेच में पूरा दिन बीतत हे अभी। तो का बोलथे, ज्यादा ब्लॉग कुछ बनाहूँ कहिथों, लेकिन मैं बना नहीं पाऊँ। आज मैं अपन पूरी सब्बो टैटू दिखाहूँ कहात रहेंव शिवम गए। कल जोर दिखाबो हे सुबह। हाँ। मस्त अंजोर में बाहर में लाके सब्बो ल बैठाबो, सब कोई ल मिलाबो। मोर यूट्यूब के जो फ्रेंड हे ते मन ला, मोर पूरा छोटे छोटे संगवारी मन से, है ना शिवम? हाँ। एकरो हे छोटे वाला एक ठो संगवारी, यहू मिलाही। दू ठो हे तो ना? ओ दे, टैडी कल दिखाहूँ संगवारी, आज भई के शाम भी हो गे। ए मेर लाहूँ तभो अंधेला अंधेला दिखी। कल जल्दी कुन बनाहूँ मैं ब्लॉग, तो फिर दिखाहूँ आप मन ला बहुत सारा। अगर कैसन अकन टैडी बियर सकला गे हे। कैसे शिवम? का होवत रे? काकर घर चौका होवत? हमन ओती गे रहेन ना, हे कोती, का बोलथे, हे डहार दाई करा गे रहेन संग म, चॉइस सेंटर, तब देखेन चौका होवत रिस काकर घर। थोड़ा सा गे रहेन संगवारी हो टिगड्डा साइड घूमे बर, पीछे वीडियो मैं लगाहूँ, आप मन देखो, है ना? संगवारी हो। मोर गाँव टिगड्डा के माहौल। ए दे संगवारी हो, हमन थोड़ा से ना टिगड्डा गे रहे हन, और मतलब चॉइस सेंटर गे रहे हन, कुछ काम रहिस हे, मतलब दाई गे रहिस हे, मैं गे रहे हूँ, छोटी गे रहिस हे, दे छोटी ह, ओती दाई दिखिस हे। और देख सकथो, ए दे नाम लिखाय हे दुकान के, है ना, आप मन दुर्गा बुक डिपो, और मतलब बहुत से चीज करथे, हाँ, है ना छोटी, ग्राहक सेवा केंद्र हरे ना, पैसा वैसा सब निकालथे और फोटो वगैरह खींचथे। देख सकथो पूरा दुकान में दिखात हव, फ्रेम वगैरह देखो टंगाय हे, कॉपी पुस्तक बहुत से चीज भी बेचथे और चॉइस सेंटर वाला पूरा काम करथे संगवारी हो। मस्त, ज्यादा दूर नहीं है मतलब हमर घर से, मतलब यहाँ टिगड्डा हा, तो यही पास हमन गे रहेन, कुछ काम रहिस त देख सकथो कुछ मशीन हे जो ऐसी माढ़े रहिस हवय। और यहाँ पास ना कोई कुछ पैसा वगैरह निकलवाए बर या फिर कुछ कुछ चेक करवाए बर आए रहिस हे। देख सकथो एदे मेन रोड हरे हा, तो वो यात्री प्रतीक्षालय बन गे संगवारी हो, मोर शादी के बाद बनिस हे। मैं अभी मतलब अभी देखे हव ए साइड तो मोर आना जाना नहीं होवत रहिस हे, आज गे रहेंव ना तब देखे हव, तो आज मोला पता लगिस त छोटी ल पूछत रहेंव कब के बन गे हरे कि त बहुत दिन हो गे अइसे बोलिस। एदे फिर कुछ काम रहिस हमन ला जो हमन करवात रहे हन। अब का बोलथे दे, दाई ह ना कुछ वजह से गे रहिस हे, ओकरे साथ में हमन गे रहेन, चला अइसे बोलिस त अकेला नहीं जाव करके, तो कुछ कुछ करवात रहिस हवय। अउ बाकी आप मन वीडियो के मजा लेव। अउ वॉइस तो एकर हवय संगवारी हो, बीच में मैं हा मतलब ऊपर से अउ वॉइस डालत हव आप मन ला बताए बर कि कहाँ गे हन अइसे करके। ये पूरा कुंजी हरे जो दिखत ना अइसे, वो ह संगवारी हो, वो भी 11वीं 12वीं वगैरह को भी 10वीं 9वीं 10वीं भी रखाय सामने में, ताकि खरीदे बर आथे, मतलब देखे में आसानी होही करके। देख सकते हो बढ़िया बड़े से हे, पहले छोटे जगह में रहिस दुकान, अब मस्त बड़े जगह में। संगवारी हो, ए रहितिस त होली के राहत ले लेबो कहात होली म। का रे? मोबाइल ला। का रे मोबाइल? बनातेन उहवा। ब्लॉग रे? हाँ। त मैं आहूँ त नहीं बना देबे रे, उही में बना लेबे ले। ते कब आबे तहूँ? अउ आहा ना गा। होली में खेले ल आबे न हमरे गाँव। फिर होली खेले ल नहीं आए भाई, शुरू साल। है ना संगवारी हो, शादी के शुरू साल बस आए रहे तेला, अउ आबे ना दीदी। अउ होली खेले बर आबे, यहू साल हमर गाँव का। कहाँ रे, घर में मानथे शिवम। अब भाभी रही ए साल, नानचन भाई आज रही, एहे बेहतर भती हे, आज रही खेला, ओकरे दुनों खेला होली मस्त। कैसे? अभी तो मैं सीधा बोर ला निकालहूँ, अक्षर अक्षर मारा पूरा। अब बोर। जब कर अड्डा जो ये तब तक पूरा फर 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 फेंक। अभी तो आए नहीं है तो शिवम होली कैसा सोचत है? का का सोचे होली बर ए साल? ए साल तो मैं नहीं आऊँ शिवम, ओ साल मजा आए रिस ना, लेकिन हाँ। कई मस्त वीडियो बनाए, मजा आ गे रिस। ए साल तो मैं अपन उहाँ गाँव मानहा होली, ए साल तो नहीं आवा। ए, लाए बर जाबे ते हा? ते कहिबे भेजही, कहिबे तोर जीजा करा जाके। हाँ। ए साल अउ भेज दी जीजा दीदी लिहे होली खेले बर हमर गाँव के। काय बेचाए ला हे शिवम? बजरहीन दाई मन आ गे। काय ले बच्चे? काय हो? तोर बर लाए का रे शिवम? हाँ। मंगाए हो दीदी। का का सब जाए भाजी लाए दे। प्याज भाजी कतका हो? 20 रुपये। वो का डारे दे? भाजी में डारे बर। गाजर वाजर। महंगी हो जाथे ना, ठीक है का थोड़ी? लहसुन। देख तो ठीक है दीदी। वीडियो में जा। उल्टा काबर कर दे छे? लहसुन कतका हो चाची? लहसुन ह दे। 20 रुपया के, 7 रुपया पाव। तो आधा पाव 20 रुपया। कैसे उल्टा ते उल्टा कैसे करथस री? लेत लगा सोच करके इसे लगा। बीच ला मोड़ के दू ठा ऐसे भर करना रे। रुक न तय हाँ कहा। नहीं जाता, ये लग जाना था, ठीक है। बोल तो के ले लगाबे त। ये ज्योति! वो थोड़ा सबर करो अब। आए थी, जब टमाटर ला देख, कैसना है तेरे कहां से। ये मन खो। सबर करो। 2 किलो टमाटर हा। 2.5 किलो। 20 के 2.5 किलो। इतना बड़ा बड़ा भैया। देखा टोपी अभी नहीं। मास्क देखी ते। ऐसने चाचा लगावे का हो बने? ऐसने चाचा लगात रहिस ना रे चुलबुल, बताए। एकरो लेगे। चार ठा ले रहिस हे, दू ठा ओकर बर, हाँ। दू ठा मोर बर। हाँ। अपन सबो लेगे। ए, देखते रे। बने थे रे, कान घलक तो पाही, तोर मुड़ी ठकला बाबा घलक तो पाही रही। ठकनी, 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 ठकनी। ब्लॉग बना, ब्लॉग। तो तेरी एला बांधा रे, एला बांधा छांधा। चलो बांधो मुझे। काला।